जाए नाक बाटे जीवन जाए पाटी बाटे जीवन जाए एबे शुणुची जे पछ पड़ जीवन जाऊ भाई ना भाई ना भाई ना बैठ की साइड दो भाई ना भाई ना कौन है गला भाई ना एक्चुअली भाई ना तू किसी बुझी पार नहीं 1.5 घंटा हेलानी आसी खोजिले नी तो मुंडो कोडा कोन मु पाउ नहीं कोडा मुंडो काई भाई ना काई छाड़ी चली गला भाई ना काई छाड़ी चली गला देखु छुटे बाबा फोटो भाई खोजले फोटो भाई गले भगवान कालू भाई अरे बापा कर तो मुंह देखा जाऊ